नमस्कार प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी ताज़ा खबर। भोजपुरी ताज़ा खबर में एगो विशेष ताज़ा खबर बा और ताज़ा खबर ई बाटे कि यादव समाज के कुछ युवा लोग के डिमांड रहल कि अही रेजिमेंट पर भोजपुरी गाना आओ। कई तरह के डिमांड सोशल मीडिया पर होत रहल। तवना के देख के, तवना के जान के, सुन के अहिरान स्टार, जी हाँ, अपने आप के अहिरान स्टार कहे जाने वाला सिंगर टुनटुन यादव गौले बड़े गाना अही रेजिमेंट हक है हमारा। तो एक बार फिर से अहिरान स्टार टुनटुन यादव समाज खातिर एगो बेहतरीन तोहफा लेके आयल बड़े। यादव समाज के युवा खातिर एगो बेहतरीन तोहफा लेके आयल बड़न, जवना के यादव समाज के युवा वर्ग सरकार से मांग करत रहल कि अही रेजिमेंट हक है हमारा। तो अही रेजिमेंट हक है हमारा टुनटुन लाल यादव गाना गौले बड़े। सुनील सागर के गीत लिखल हटे, आर्या शर्मा के म्यूजिक बाटे, बहुत बेहतरीन, साथ में नेहा राज गौले बड़ी। तो बहुत बेहतरीन गीत प्रस्तुत कैले बाड़े टुनटुन लाल यादव। अही रेजिमेंट हक है हमारा, अहिर समाज के, अहिर युवा वर्ग के पूरा सपोर्ट मिलल बा। आ फिर से गाना के लेके मिली टुनटुन लाल यादव के। बहुत बेहतरीन गीत भइल बाटे।